जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग मा। त संगवारी हो, मैं हा आज कहाँ जात हों, आप मन ला आगे वीडियो मा दिखाहूँ। तब तक आप मोर वीडियो मा बने रहो कंटिन्यू। और देखो, मैं हा कल के वीडियो में डाल दूहूँ कि मैं कहाँ जात हों। तब तक बने रहो। हमन हा जगन्नाथ जाए से पहली शॉपिंग के लिए आहन। हमन ला शॉपिंग कम पड़ गई, रुको। ए देखो, ये दे। चलो, शॉपिंग के बाद मिलथन। अभी जल्दी जल्दी में हन, ठीक है, मिलथन आप मन ला, बने रहो हमर वीडियो में। हमन घर पहुँच चुके हन। अब हमन हा ये दे वहाँ जाएंगा तो फिर रोटी वगैरह बनाएंगा, तो वहाँ लेके जाएंगा ओकर लिए। मैं अभी अपन बुआ ला बुलाए बर जात हों, अगर हमन हा अभी मार्केट से आहन तो फिर खाना वगैरह नहीं खान, फिर खाना खाएंगा। तो मिलथों मैं आप मन ला खाना खाए के बाद। वो देखो, हमन हा ये दे वहाँ ले जाए के, खाना वाना ले जाए के तैयारी करत हन। ये दे बुआ बनात हे साबूदाना के बड़ा। ये दे देखो आप मन, और मैं हा आलू के भुंजी बनात हों, रोटी बन चुके हे। तो फिर संगवारी हो, देखो हमर घर तैयारी शुरू हो चुके हे। दे बड़ा तलात हे, सब्जी बन चुके हे। अभी दे देखो पैकिंग वैकिंग होत हे। दे 4 बजे के ट्रेन हे हमर मन के। तो फिर चलो रेडी वेडी होके बाद मिलथन। तो हमन निकलत हन अब घर से, फिर जात हन, मिलथन रेलवे स्टेशन में। हम निकल चुके हैं रेलवे स्टेशन के लिए। ये दे देखो सबको पब्लिक। ये दे, ये दे, बाकी एक झन आगे बैठे हे। तो सब झन आ चुके हैं, आधा झन मन बचे। ये दे, सब आ चुके हैं। देखो, हमन रेलवे स्टेशन पहुंच चुके हन। ये दे, बाकी पब्लिक के इंतजार करत हन, आही ओकर बाद हमन जाएंगे अंदर। तब तक बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू। स्टेशन के अंदर जात हन, देखो, ये दे हमर ग्रुप, ये दे, देखो, बस अब ट्रेन के इंतजार है। हमर ट्रेन है 4:55 के। देख सकते हो, ये दे हमन आ गे हन अंदर। ये दे, ये दे हमर बाबू। हाय बोल दे बेटा, हाय। चलो, मिलता हूँ मैं आप मन ला ट्रेन आए के बाद। देखो, हमन ट्रेन के वेट करत हन, हमर ट्रेन के टाइम हो चुके हे। ये दे, भाभी मन भी है। ये दे, हमर ट्रेन ये वाला ट्रैक में आने वाला है। ये दे, सब वेट करत हन हमन। हाँ, दीदी मन भी है। ये दे, जय जोहार की दे। जय जोहार संगवारी हो। ये दे, सब जन। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। चलो, अब मतलब welcome है ट्रेन। हमर फाइनली ट्रेन आ चुके हे। ये दे, बहुत दे आते। ये दे, आ चुके सब, वेट करत हन। चलो, मिलता मैं आप मन ला ट्रेन। हमन ला ट्रेन मिल गए है, हमन ट्रेन में बैठ चुके हैं। देखो, सब झन हमन हा, ये दे, ये दे। चलो, आज मस्ती टाइम है। ये दे देखो सब झन ला। तो देखो, हमन अभी खाना खात हन ट्रेन में, दिखात हन बाकी सब झन ला। सब झन खाना खाथे। ये दे, अभी टाइम हो हे 8 बजे, अभी सब ला भूख लगत हे। ये दे देखो, हमर घर नीनी भी खाना खाथे, मैं भी खाना खात हूँ। संगवारी हो, देखो, हमन अभी तक पूरी नहीं पहुंचे हैं, एकदम बोर लग के जावत ले। पता नहीं, अभी 2 घंटा बाचे, 2 घंटा भी ट्रेन बहुत जाना है हमन ला। संगवारी हो, देखो, हमन पूरी पहुंच चुके हैं। अब मैं हा स्टेशन में मिलता हूँ आप मन ला। हमन पूरी पहुंच चुके हैं। ये दे, ये दे सब झन, सब झन के शक्ल एकदम डाउन हो चुके हैं। चलो, मिलथन हमन हा होटल ढूंढ के। हमन पूरी पहुंच गे हन, अभी जात हन हमन हा होटल। आप मन ला दिखात हन बैक कैमरा से। हो, हमन जात हन। हमन हा समुद्र में जात हन नहाए बर सब झन। तो चलो वहीं जाके मिलथों मैं आप मन ला। तो आज के ब्लॉग मोर यहीं तक रहिस हे। तो मोर वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर कर दुहू। मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो। और ये वाला एंडिंग ब्लॉग मैं यहाँ नहीं करे रहे हूँ, जो बीच वाला, मतलब वो हमन ट्रेन से आहन, वो वाला के एंडिंग ब्लॉग नहीं है, तो मैं यहाँ ये वाला क्लिप ला ऐड कर रही हूँ वहाँ। तो बताओ संगवारी हो, मोर वीडियो कैसे लगी आप मन ला। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।